बहुत बड़ा भगत था। रुक जा नंटी, रुक जाओ ना, डट जाओ ना, और आगा भी क्यों मजाक करा करो। बहुत बड़ा भगत था बाबा खाटू श्याम का। इब खेत में बैठा, खेत में एक पेड़ पे कबूतर बैठा था। कल्पना सुनना, अब कल्पना के है, कवि ने के लिख्या। कबूतर बैठा था, उस कबूतर ने देखकर रोण लग गया। न्यू बोल्या, कबूतर, खाटू श्याम भी चल्या जागा, उस सांवरे को मेरा संदेश देणा, अक बाबा, तेरे बड़े अरबपति, करोड़पति, बड़े लखपति, साहूकार भगत सैं, 2-2, 3-3 करोड़ की तो गाड़ी में आवैं तेरे दरबार में तेरे दर्शन करण, पर मैं तो जमींदार हूँ जी भोला भाला। आज तड़के छोरा न्यू बोल्या, बाबू तू 10 बै चक्कर काट आया खाटू श्याम, के ले रहा हो? फीस ती भरी नहीं गई मेरी, 800-900 रुपये किराया लाग्या, बोल्या एक बै जांदिया। रोण लाग्या, न्यू बोल्या, उस सांवरे नै रे मेरा संदेश पहुंचाइए, अक एक हरियाणे का भोला भाला भगत खेतां में बैठा बैठा तेरा नाम लेण लाग रहा है, तेरा नाम रटण लाग रहा है। और वा जो संदेश, वा जो चिट्ठी उसने उस कबूतर के हाथ भेजी, वा चिट्ठी आपके स्यामी पढ़ूंगा मैं। मेरा साथ देणा और ताली बजाणा। भजन गाऊं जब। के जा रे कबूतर खाटू में मेरे श्याम नै कर दे बेरा। के जा रे कबूतर खाटू में मेरे श्याम नै कर दे बेरा। अर के बेरा करां? धिक धीना चिक धीना, धिक धीना चिक धीना, धिक धीना चिक। तालियां बजाते ध्यान से सुनना भजन। जा रे कबूतर खाटू में मेरे श्याम नै कर दे बेरा। जा रे कबूतर खाटू में मेरे श्याम नै कर दे बेरा। एक हरियाणे का भगत खेत में नाम रटै सै तेरा। बोले श्याम श्याम श्याम, के बोले श्याम श्याम, ओ श्याम श्याम श्याम, बोले श्याम श्याम। आओ जी जरा। ओहो। न्यू बोल्या, कितनी बार आया महाराज तेरे दरबार में, कै बार चक्कर काट के गया? आठ अमावस 11 ग्यारस खाटू शीश झुकाया। आठ अमावस 11 ग्यारस खाटू शीश झुकाया। के गलती होगी मेरे तै मुझको ना अपनाया, ओ बाबा मुझको ना अपनाया, बाबा मुझको ना अपनाया। अरे लगा पलोथी, ओ हो हो हो, मार चौकड़ी, ओ हो हो हो, काढ के चिमटा बैठ गया, अर तन्ने उलाहणे देरा। काढ के चिमटा बैठ गया और तन्ने उलाहणे देरा। एक हरियाणे का जाट खेत में नाम रटै सै तेरा। श्याम श्याम श्याम, ये बोले श्याम श्याम श्याम, ये बोले श्याम श्याम श्याम, ये बोले श्याम श्याम श्याम। आओ जी राजा। ये गांव वाले ना मदीना वाले, बोला कहण लाग लिए, बाबा मन्ने मेरे गांव वाले सारे न्यू कहते, कोई बावला है, कोई पागल है, तड़के उठते जय श्री श्याम, रात में सोंदी हाण जय श्री श्याम, व्हाट्सएप पर मैसेज भेजेगा जब जय श्री श्याम। ये तो कोई बावला है, कोई पागल है। और एक बात और सुणी है मन्ने, अक हारे का सहारा कहवैं हैं तन्नै। मैं भी देखणा चाहूं बाबा, कितना बड़ा हारे का सहारा, मैं भी हारया पड़्या हूं। और के कहण लाग्या, हारा हूं बाबा पर तुझ पे भरोसा है, जीतूंगा एक दिन मेरा दिल ये कहता है। हारा हूं बाबा पर तुझ पे भरोसा है, जीतूंगा एक दिन मेरा दिल ये कहता है। मेरे मांझी बण जाओ, मेरी नाव चला जाओ। मेरे मांझी बण जाओ, मेरी नाव चला जाओ। रोते को बाबा श्याम तुम गले लगा जाओ। रोते को बाबा श्याम तुम गले लगा जाओ। हारा हूं बाबा पर तुझ पे भरोसा है, जीतूंगा मेरा दिल ये कहता है। खाणा पीणा छोड़ दिया, मन्नै पागल कहवै जमाना। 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 हारे का कैसा साथी है, मुझको भी आजमाना ओ बाबा, मुझको भी आजमाना, बाबा, मुझको भी आजमाना। अर मैं बताऊं था ना, हरियाणा आळे बीच में कोनी हारदे। दो ही बात सै बाबा, चाहे गिरा दे, चाहे उठा दे, चाहे गिरा दे, चाहे उठा दे, हो लिया दुखी भतेरा। चाहे गिरा दे, चाहे उठा दे, हो लिया दुखी भतेरा। एक हरियाणे का भगत खेत में नाम रटै सै मेरा। ये हैं लोग सुनने वाले, और तो सारे स्वादू हैं। राम का नाम जीभ तै नहीं लिया पूरे कीर्तन में, के फायदा है? हांसी मजाक तो मैं करके ना चला जाऊंगा। एक बात बताऊं आपने, जब केवल हंसा के चला गया ना, केवल नचा के चला गया, न्यू कहेंगे एक भांड आ रहा था भंडेरी का। लेकिन अगर कोई संदेश छोड़ के गया या कीर्तन ने भगवान तै थारी लौ ला के गया, तो न्यू कहेंगे, "म्हारा बेटा आया था, म्हारा भाई आया था।" एक बार जीवा से नाम लेणा सबने, वो बोल ले। तीन शब्द कहने हैं बस, श्याम, श्याम, श्याम। कितना पवित्र नाम है। जरा मिल के बोलो सारे जोरदार, वो बोल ले। के बोल ले? के बोल ले? के बोल ले? के बोल ले? श्याम, श्याम। के बोल ले? वो बोल ले। श्याम, श्याम, श्याम। के बोल ले? श्याम, श्याम, श्याम। के बोल ले? के बोल ले? श्याम, श्याम। के बोल ले? श्याम, श्याम। के बोल ले? श्याम, श्याम। बोल ले श्याम, श्याम, श्याम। और सुनो बाबा, इन सब की तरफ से आपको बोल रहा हूं, इन भक्तों का आपसे बढ़कर नहीं किसी से नाता। इन भक्तों का आपसे बढ़कर नहीं किसी से नाता। राम कुमार भी 24 घंटे तेरे ही गुण गाता। बाबा तेरे ही गुण गाता, बाबा तेरे ही गुण गाता। मन की टीस मिटावण नै फोगाट पे ज्ञान भी ले रहा। मन की टीस मिटावण नै फोगाट पे ज्ञान भी ले रहा। अरे एक बार सीधे हाथ, जिसके भजन समझ में आया उठा लो, ताली बजानी। के कहना है? एक हरियाणे का भगत खेत में नाम रटै सै मेरा। बोले सच्चे दरबार की, बोले श्याम।